हम भोजपुरिया भाई खेसारी लाल यादव के पिताजी मंगरू यादव हमार नाव हो। और वो लोग तो बहुत हमरा के देखले हो खे, वैसा बात नहीं खे। हम अपना कुछ कविता कहानी के औजार रखले बनी एकरा के हाजिर करे चाहतनी। भाई पढ़ा लिखल आदमी ना है, ठेपा मैन आदमी है। हम लिखले नहीं कि हम कुली कविता सीखले बनी। एमे भूल भी हो जाई, गुल भी हो जाई, वही अक्षर तक घबरा जाई। बाकी कंप्यूटर कान के जरी बात तो गड़बड़ाए वाला नहीं खे। जौन कहतनी तो हम साफ कहतनी, तो जो कुछ कहब हम साच हम ही है खेसारी के बात। जितना भोजपुरिया हमारे भाई बिहार के बड़े, यूपी के बड़े, जहाँ भी बड़े, सबके हम प्रणाम करतनी, नमस्कार करतनी, और फिर जय राम जी के करतनी। रउआ लोग के अच्छा लागे के शेयर करब लोगिन, देखब लोगिन। माई बहन बेटी बहन कहीं भी रही, कहीं भी लगा दे। अब में कोनो आलतू फालतू हम कुछ कहले नहीं कि एकरा के बैठ के सभे सुनी सभे देखी। अभी बुढ़ारी में बानी हम रेला आया, हम है भिखारी काका के चेला। फुर्सत लागल, मौका लागल तो भिखारी काका के हम गाना बिरोवा के सुनाए। बाकी अभी कविता कहानी हमार सुन ली कि हम का कैले बनी। हम अपन सब अंजीवनी बात हम बता रहा बनी कि हम बेचनी लिट्टी चोखा, केहू पंच के दिहनी ना धोखा। चाचा एगो और कौन सतुआ पर कविता बा सुनाई ना। सब भवन में सतुआ राजा, जो वही सानब तब वही ताजा मरचा प्याज चटनी अगर तगर धरी धर लूकर भाजा। दू पूरी सतुआ काटो चाट लो चटनी, खा पी के भाई बुझ ले कर मजा। स्टोव के तेल, वो बेरा के युग में स्टोव जलत रहे सबका घरे। ए बेरा सरकार के पड़ल बा दरकार, तो ए बेरा जब से सिलेंडर जब से सब गरीब के अमीर के जेकरा जेकरा फायदा बा ओकर जब से कायदा बा सबे पावता। बाकी ओ बेरा रहे स्टोव, तो स्टोव के तेल कलकत्ता में उड़ाई ला, गोली गोली खोजब तो सतुए भेटा। स्टोव के तेल कलकत्ता में उड़ाई, जो गली गली खोजब तो सतुए भेटाई। वही जी के लोग दौड़ दौड़ के खाला, पूजा के लोग खैबो करेला। पूजा के लोग दौड़ दौड़ के खाला, या दिल्ली के लोग मलेरिया से डेरा। बहुत बढ़िया चाचा। चाचा हो लड़का ओकरा महतारी के ऊपर कौन कविता बनौले बनी? लड़का के ऊपर हम कहानी कहनी, चना भी बेचत रहनी। अच्छा कहनी कि चना मौसले से तर खाले, बड़े बड़े अफसर बैठे कुर्सी के ऊपर, कलम घींचे सारा सर चना चटपटी। आ गई चना चटपटी, सुन के मचल खटपटी, खा पड़ोसी झटपटी, एमे कौन बा लटपटी। तो बड़े भागवालों के भगवान दे देले बच्चे, आ बुरा न मानो पड़ोसी कहता नहीं सबसे। तो बड़े भागवालों के भगवान दे देले बच्चे, बुरा न मानो भाई कहिले सचे। लड़का हो बाप मातारी के बात जनबे ना करी, बिना आध रुपया के खैले ही मनबे ना करी। तो वही पर कहनी है कि बड़े भागवालों के भगवान दे देले बच्चे, बुरा न मानो भाई कहिले सचे। कि लड़का हो बाप मातारी के जनबे ना करी, बिना आध रुपया खैले ही मनबे ना करी। ये लइके खाती फूल के चढ़ौले बड़ी झोर आया, कहिया ले कालका देवी भर देवी पूरा। ऊंच देख मुड़ी पटक तारू, नाव सुन सुन के झटक तारू, फूल के डाली लेके लटक तारू। कह तारू के ये माई खबरिया हमर ली, अनाथ हो बबुआ बबुनियो तले। माई कह तारी मंदिर में रह तारी, माई कहे लिया मंदिर में रहे कि रे हम तो जानत कि लइके खाती देखत कि भइल पड़े रेला, आधे धब गोदिया मत करे लग लिखी। कहती है कि जाए हम खेला ना कर, जहिया जो मोल के पूजा दे बुआ, आ वो दिन झाल लेके गाई लो बेया। सुने लोगिन ध्यान धके, गुनब लोगिन की का हम कहतनी, कहा हम आजकल रहतनी। चाचा तनी खीरवो वाला हो जाओ एक बार। ए भाई हम खीरा बेचत रहनी कि आ गई गर्मी, झोपड़िए में मुआवता, टॉप टॉप देहिया से पानी छुआ। गर्मी के बाद कुछ कहले नहीं खे जाता, एको क्षण झोपड़ी में रहले लागता गर्मी। तो खिड़की से लोग झांकता, देखो नहीं फिर खिरवेला के लोग ताकता, नहीं के हाथ पंखा लोग। कवि जी एगो तनी ककड़ी पर सुना दी।
ककरी पर हाँ ककरी बेचत रहनी है बतिया। अच्छा हम ककरियो बेचत रहनी है बतिया, खाते खाते बन जाई नाको के नथिया। तो ये बेरा के ककरी में ओह बेरा के ककरी में बहुत अंतर बा। लोग एह बेरा जब से पतरी पतरी खाता, वो बेरा के लोग मोटे मोटे खाता। हाँ वो बेरा के लोग मोटे मोटे खात रहे, एह बेरा के लोग पतरे पतरे खाता। हाँ हाँ पतरे पतरे खाता। तो ये भाई हम सिर्फ फलो बेच ले भाई। अच्छा तो सिर्फ फलो बेच ले भाई। तो लोग पूछी जब भाई सिर्फ फलवा के का फायदा बा, तो गांव में बिहार के तरफ लोग कहेला सिर्फ फल ले जा, लोग कहेला बीन। बेल सिर्फ फल के फोड़ दो, पानी में धो के फोड़ दो, कागजी नींबू गाड़ दो, आ गिलास में लेके हार दो, धार दो एकर शरबत हो जाई नरमी, आ पीते पीते भाग जाई पूरा पेट के गर्मी। चैतावत झड़ जाई। बेल में ये बा पेट हड़हड़ाता, गुड़गुड़ाता, मरोड़ता, छेदता, बथता, गड़ता, आ देखो न नइखे मनत पेट वही धीरे धीरे हरता। ए चाचा बाबूजान भैया के संतरा बड़ा पसंद हो, तनी संतरों पे कुछ सुना दी ना। संतरा ओकरा पसंद बा। तो ये भाई संतरा बेचत रहनी है। हाँ तो लाल लाल संतरा एक रंगा से मेल कैले बा, आ चीनी और मिश्री का फेल फेल कइले बा। वही संतरा के बन जाला जूस। जूस यही संतरा के बन जाता जूस। जूस यही संतरा के बन जाता जूस, आ पातर देहिया हो जाता पी के तंदुरुस्त। तंदुरुस्त इनमें बहुत फायदा बा, बाकी खैला के कर कायदा बा। कायदा बा। चलो भाई सब भोजपुरिया भाई के हाथ जोड़ के कहते नहीं कि जे यदि कुली रउआ सबनी के पसंद पड़े तो ऑर्डर करे। तो भिखारी ठाकुर के दुनिया नाव लेता, उकर के गाना सुनले नहीं के ना सुनता। बाकी